मार सारे भारतेर 13.5 कोटी गोरबाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेन पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरचा कतो काई बार, जो आजेरो दाडो छ योग आसन दाडो वरकेन, योग आसन कतो काई बार आजेर जमानेम घणो इम्पॉर्टंट छ। का कतो आजेरो जमानो छ कंप्यूटर युग छ, ओर माई आपण देशरो एक प्रधानी छ नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी अत काई बार म फोटो घाल मेलो छु, नाना भंगीम काई बार योग आसन करोच आपणो देशरो प्रधानी। वोन देखन भी आपण जो योग आसन सीख सकाचा, वोन देखन काई बार म अत आंग ऑडियो करन तमेन छोड मेलो छु। काई मार वोळी वाकडी काई फॉल्ट गीतो तमार खोळेम घालन माफी करणो, का कतो हरेक मनक्या तप करच। जो ई आपण प्रधानीर जो नाना भंगी छ, करेट पहला काई बार आपण जो लार पुटेर पासाडी घणी पॉइंट छ। जय सेवालाल। अबे जो जमानो छ कंप्यूटर युग छ, ओर बदले योग आसन घणी इम्पॉर्टंट छ। जो अबेर जमानेम जो low BP, high BP, sugar, हनु काई बार अस्थमा, असे नाना रोग आरे छ, कोरोना रोग आरो छ, असे नाना रोग धासणो कतो काई बार आपणे माई शक्ति जास्ती रेणो, श्वासकोश जास्ती काम करणो, श्वासकोश जास्ती काम करणो तो आपणे काई बार योग सन करणो जरूर छ। अत म श्री रामदेव बाबार काई बार केलवु काई बार जो आसन वता मेलो छु, का कतो ऊ एक महागुरु छ योगासनेरो। फिर भी काई बार काई वोळी वाकडी फॉल्ट गीतो तमार खोळेम घालन माफी करणो। आंग जो मार ऑडियो सांभळो। जो मनक्या कष्टा करच परबातीती सांजे लगू वोन कुणसी योग आसन चायनी। एक्झाम्पल, एक रैता रच, खेतेम जावच, आवत कोळपी मारच, नागर मारच, सारी खेतेम हसन करच, चाल चालन चाल चालन ओरी टांगे से योग वेती रच, हनुज काई बार ओर आरोग्यवंत रच। हनुज एक वोड्या भाटा फोड़च, ओर भुजाम हन ताकत र, ऊ भी दाड़ी योग वेतोज रच। हनुज काई बार जो एक घिसलदार रच, ऊ भी काई बार दाड़ी जो लोवेन तातो करतो रच, उपरेती मारतो रच, लोवेन आंग जो बणातो रच, ओन भी योग चायनी। योग केन चावच, करन अब म कूचु देखो। योग मुख्य वागी जो ऑफिसेम बेसन काम करच अथवा काई बार जो एक जाग बेटो बेटो, जो एक्झाम्पल एक जो सॉफ्टवेअर इंजिनियर रच, कंप्यूटरेम काम करतो रच, एक जाग बेस बेसन बेस बेसन ओर हात टांग काई चालेनी, वसे लोकुन योग चावच। कतो वसे लोकुर जो टांगे माई, हाते माई लोई चालेनी, एक जाग बेस बेसन काई बार सारी जीव काई बार एक झोम झोम पकडा मेलस, वसे लोकुन योग चावच। अब एक्झाम्पल, जो एक तम बसे माई कंडक्टर दिटेणो, कंडक्टरेन काई बार कुणसी योग चायनी। अतेती काई बार लार धासेरो, लारेती आंग धासेरो, टिकट करन लेरो, आम सेती मुख्य कतो BTS काई बस रच, ओर माई जो सिटी बसे माई जो रच कंडक्टर घण कोण तो व्यायाम वेती र। एवढी एवढी जातो रच, आतो रच, वसे लोकुन काई बार योग काई चायनी, वंदुर आरोग्यवंत रच, वसे लोक घण दाड़े लोक बचस। योग केन चावच मुख्य की तो काई बार अब जो मनक्या काई बार 60 अथवा 50 वर्ष ऊपर छ, वंदुर काई बार जो सक्रे कायले आणो न, अथवा डायबिटीज न आणो, अथवा BP, low BP, high BP न आणो केन, वंदुर योग चावच। योग कु करणो, जो योगेन काई छ, योग कतो काई म ओर से तमेन कळावूचु। जय सेवालाल। पहिला एक मंत्र छ, ओ मंत्र माई श्वासकोश आपण कु काम करणो करन म कळावूचु। ओम। ओम। हनो पाच बारी करो, श्वासकोशेन कतरा तम आंग खेचो छो। एक्झाम्पल, ओम। नमः। योगस्थ करु कर्माणे। संगम तत्त्व धनंजया। सिद्धिये सिद्धो संबोधितम्। समतं युगस्ते। ओम शांति, शांति, शांति। हनु तम दाड़ी रामप्रेम उठे साथी कांई बार पाच बारी करो, तमार जो श्वासकोश कांई बार दाड़ी घणो आचीती काम करन केन अर्था। पहला तम पालोती मारन बिजाओ, हनुज दोई हातेर जो वो गोड़े पर मेलन कांई बार ई जो प्राणायाम करो, तमार श्वासकोश घणो आचीती काम करन केन एर अर्थात। पहला जो आपण जो गर्दन लार करे टेमेन कांई बार श्वासकोश पकड़नो, आंग जो आपण गर्दन करे टेमेन श्वासकोश छोड़नो, हनु कांई बार एक पाच बारी करनो, आपण जो ये गदड़ीन कांई बार व्यायाम वच। हनुज स्ट्रेट हुबर जाणो, जो आपण स्पाइनल कॉर्ड रच, जो लार आपण कड़र कांई बार जो पासवाड़ी एवढी एवढी फरणो, स्ट्रेट हुबरणो, आमेले उपरो कांई बार आपण गदड़ी करन कांई बार सूर्य देवेन नमस्कार करणो, सूर्यन देखते रहणो 1 मिनिट, आकी काढणो बुरणो, आकी काढणो बुरणो, आकी काढणो बुरणो, वो आकीन व्यायाम वच। जो आपण ई गदड़ी रच, ई गदड़ी कांई बार जो आपण जमणी वडी कांई बार देखते रहणो, ई डाव हात कांई बार लांबो करणो, केवढी लेफ्ट साइडज। हनु कांई बार जो गदड़ी कांई बार डावड़ी की तो कांई बार जमणो हात कांई बार लांबो करणो। हनु एक तीन बारी जो 30-30 सेकंड करणो तो कांई बार हातेन भी व्यायाम वच, गदड़ीन भी व्यायाम वच। आपण जो ई दंड छ, करेक्ट बैलेंस करणो, एवढी एवढी कांई ना करणो, करेक्ट आगी बैलेंस हुबरन कांई बार दोई भुजा कांई बार आंग लांबे करणो, स्ट्रेट हुबर जाणो। कतरा तमेन वच जतरा हुबरणो, जनाई कांई बार जो आपण भुजा माई कांई बार दम शक्ति जास्ती आवस। हनुज बाडीन कांई बार कन्ने भी कांई बार स्ट्रेट हुबरणो, का कतो spinal cord problem वेणो। एड़ी पर हुबरन कांई बार ऊपर हाथ करणो, वो 1 मिनट कांई बार हनु स्ट्रेट कीतो कांई बार आपण जो एड़ी में कातो कांई बार आपण टांगे में शक्ति आओ। स्वास्तिक आसन पहला, इक्कु आसन कतो कांई बार जो आपण ऊपर मुंडी करन कांई बार जो आपण आकीती कांई बार आपण नाकेर कांई बार तुदीन देखते रहणो। तुदीन कमस कमस एक 5 मिनट या 10 मिनट देखते रहणो, देखते रहणो तो कांई बार आकीन घणो आचो आकीर व्यायाम वेती रच, आकीन ताकत आवस। गोमुख आसन, ई गोमुख आसन कदी तो कांई बार जो बाई मनख्या जो मंथली वेनी, ओ मंथली घण आचेती व। हनु जो उंदुर अंडाणु गडे बिड़ू वेनी, अंडाणु गडे बिड़ू वच, जो बाई मनख्या जो प्रेग्नेंसी वेनी, ओ बाई मनख्या जल्दी प्रेग्नेंसी वच। हनु जो माटी मनख्यारी भी कांई बार जो वीर्याणु शक्ति कम रच, उ कांई बार वीर्याणु शक्ति पावर जास्ती रच। येन कांई बार जो गोमुख आसन कच, येन कांई बार तम जो गूगलेम जान सर्च कर सको छो, गोमुख आसन कतो देख सको छो। गोरक्ष योग, गोरक्ष योग कतो कांई बार जो आपण ई छाती छ, छाती ऊपर करे टेमेन कांई बार आपणो श्वासकोश 1 मिनट हनु पकड़ते रहणो, आमेले हळ्या कर हेट करते श्वासकोश छोड़ते रहणो। हनु ऊपर पकड़णो, हनु श्वासकोश हेट छोड़ते रहणो। हनु कांई बार 3 मिनट कीतो कांई बार आपणेन आस्थमा कोई दम गिम से धास जावस। ई बादुंग आसन, बादुंग आसन कतो कांई बार घण इंपॉर्टंट कांई बार, येर में कांई बार आपण जो पेट देख, पेटे पर जो दोई किडनी रच, किडनी में कपर दोई आपण हळ्या करन हाथ मेलेन कांई बार जो पेट फुल माई खेचणो, एक आधो मिनट हनु बाहर छोड़णो, हनु आजी कांई बार माई खेचणो, हनुज भार छोडणो, हनुज माई खेचणो, हनुज भार छोडणो। हनु कांबार 3 मिनिट केतो कांबार आपण जो किडनी, आपण जो लिवर घणे आचेती काम करकेन एर अर्थात। पर्वत आसन। पर्वत आसन कजको घण तो घणी इंपॉर्टंट, आपण जो बाडी हेट नवा देणो, पुंदे ऊपर करणो, फुल जो बाडी हेट करन कांबार हाते पर फुल आंग जोर देणो, जो आपण भुजा माई घण ताकत आव, जो ई 2 मिनिट करणो, पण बाडी कांबार स्ट्रेट करणो, स्पाइनल कॉर्ड काई प्रॉब्लम वेणु जू। का कतो ई जो आसन छ, जो पर्वत आसन कजको घण इंपॉर्टंट छ, आपण जो लार पुटेर हडका कांबार स्ट्रेट करणो, हेट नवणो, लारती पच जो आपण सारी ताकत कांबार भुजा पर देणो, हेट टांगेर कांबार एडी पर देणो, ओन कांबार पर्वत आसन करच, पर्वत आसन करकेन। साष्टांग, ई साष्टांग आसन कजको तम से देख मेलेचो आपण जो एग्जाम्पल जो नरेंद्र मोदी पहला बार पार्लिमेंटेन ग्यो, जो प्रधानी वेजा जेर बाद उ पार्लिमेंटेन कांबार साष्टांग नमस्कार कीदो। हनु आपणो जो एमपी जाधव भिया पहला बार पार्लिमेंटेन ग्यो, उ भी साष्टांग नमस्कार कीदो। हनु आपणो जो काल काल आये जो आपण शरणु सलगर, उ भी साष्टांग नमस्कार कीदो विधानसौधान। ओन साष्टांग आसन करच। साष्टांग आसन घरेम कु करणो, घरेम केतो कांबार सीधा लांबो सो जाणो, लांबो सोन कांबार हात आंग करणो, आंग करन कांबार टांगे लार कांबार एडी पर देन, हनु एक एक 30-30 सेकंड कांबार श्वासोच्छ्वास पकड़तो, छोड़तो, पकड़तो, छोड़तो, पकड़तो, छोड़तो रेणो। हनु कांबार आंग भुजान कांबार ताकत देते रेणो। माईर कांबार जो लार टांगेम भी जो आपण शक्ति रच, ओन भी कांबार जो नरान कांबार ताकत देते रेणो। ओन साष्टांग नमस्कार करन कच। भुजंग आसन। भुजंग आसन कतो कांबार आपण भुजार देख, जो आपण ई शरीर छ, ई शरीर कांबार एक एक लोक कांबार हेट मातो करन ऊपर टांग करच, एक एक कांबार सारी हाते पर चालच, फुल ताकत देन। जो आपण जो ई भुजासन देख, जो हेट मातो करन कांबार सारी शक्ति कांबार भुजा पर ताकत देतो न भुजा आसन करन कच। पण मुख्य वाई कांबार जो ई करेटेमेन कांबार आपण स्पाइनल कॉर्ड घणो इंपॉर्टंट देखणो। का कतो आपण जो लार पुटेर स्पाइनल कॉर्ड रच, वो कांबार L3, L4 कांबार आपण जो पासवाडी रच, वो घणा आचेती जागृत देखणो। का कतो हरकी फरकी तो कांबार पासवाडी काई प्रॉब्लम तो कांबार आपण जो सवार घण कष्टाम आ जावाचा, जे बदले ई जो कुणसी भी आसन कीदो तो कांबार आपण स्पाइनल कॉर्ड देखन आसन जो योग आसन करणो उ मुख्य छ को। वाम संचलन आसन अथवा दक्षिण संचलन आसन, ये दोई कांबार बेरे बेरे छ। कतो ई जो वाम संचलन आसनेम कांबार डाव टांग आंग आवच, सारी कांबार शरीरे पर कांबार जो हाते कन दोई आंग टांगलान कांबार हुबर जो आसन करच, जो दक्षिण संचलन आसन करच कांबार जमन टांग आवच, लारती आपण जो सारी शरीर कांबार आंग जो भुजा पर भारा पड़च। ओन कांबार जो वाम संचलन आसन, दक्षिण जो संचलन आसन, कुणसी भी आसन करो, पण तमार स्पाइनल कॉर्ड कांबार ख्याल करो, लारती तम कांबार व्यायाम करो। जो थोड़ा बहुत जो मिस्टेक वेगी स्पाइनल कॉर्ड तो कांबार तमेन घणो मोटो परिणाम वच, जे बदले हुशारती तम कांबार व्यायाम करणो। आजेक भी तम कर सको जो कांबार जो पालोती मारम बेसो, एक नाकेर वेजेन दाबो, लारती एक नाकेर वेजेन दाबन कांबार काई को कतो ओम संगाचितम। आजेक नाकेर वेजेन दाबो, लारती ओम संवादतम। आजेक नाकेन दाबो, ओम शंभो मनाजम। वो दाबो, नाकेर फणान छोड़ो, आजेक फणान दाबो। लारती आजी ओ। देवभागम्। ॐ यथा पूर्वे। ॐ संजनाना उपवासुतते। ॐ शांति, शांति, शांति। जो आपण लारेर बाप दादा कांई बार आचो खाणो खाते ते, आचो फूड खाते ते, एक 10-10 किलोमीटर चालन जाते ते, खेतारी काम करते ते, उन कुणसी योगासन मालम कोनी हो, कोई गे कोनी। अबेर जमानेम कांई बार पिसा देन योगासन कर जमानो आवगो छ। जो अबेर जमानो कंप्यूटर युग छ। कंप्यूटर युग को कांई बार एक जागा बेसन, एक जागा कांई बार खाणो खान, एक जागा रेरो। लारे जमानेम कांई बार हमेन कंची पेचे सिखाते ते, बातू पढ़ाते ते हमार बाप दादा, हन ऊठ बैठक मराते ते, भस्की मराते ते, कत जात्रा रच वत कांई बार 4 आनान 8 आना पिसान कांई बार बातू रमन पटकन कांई बार हम आते ते। जसो जमानो लारे जमानो तो ओरमाईज हमार व्यायाम वेती ती, थंडे पाणी वावड़ी पड़न पेरते ते, जना हमार व्यायाम वेती ती। चू अबेर जमानो कु आवगो छ तो कांई बार एकदम जो थोतो मास जमाने माई ओर बदले पहलार जमानेम तम दिते जो कांई दिते कोनी तिको, तम श्रावण बेळगोळ अथवा हासन वत कते वत जाओ, लारे जमानेम जो जकणाचार्य कच को एक महान शिल्पी होतो, ऊ कांई बार नाट्य राणी शकुंतलेन कांई बार नाना तरा भंगीन कांई बार करन ऊ जो आपण संभोग कराचा, जो नाना तरा आसन होता कांई बार ऊ अबेल ऊ कांई बार हाटा पर केतने करन जामलो छ, ऊ भी कांई बार एक योग आसन करन समझ लेणो। असे लारे जमानेर लोक केते ते, अबेर जमानो नाळी आवगो छ। कांई मार ओळख की वाते माई कांई फॉल्ट की तो तमार खोळे मला माफी करणो। का कतो हरेक मनक्या वातेम तप रच। योग आसन कजको अबेरो जमानेम करणो जरूरी छ। का कतो अबेर जमानो सोमारी जमानो छ। पलकेर वात मलके मुचावा सुभाष चव्हाण। जय सेवालाल।